बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। मुसलमानों ने मुकाबला कर लिया है, कारन ने कहा, और हमारा इतना ज़बरदस्त सालार बरम्स कमक मांगने पर मजबूर हो गया है। शहनशाह फारस दुश्मन को इतना हकीर नहीं जानना चाहिए, हमें अपने गिरेबान में दयानतदारी से झांकना होगा। फ़ारस की शहनशाही का तोती बोलता था, लेकिन हमें इस हकीकत को नज़रअंदाज नहीं करना चाहिए कि रोमी हम पर गालिब आ गए थे, और हमें ये हकीकत भी फरामोश नहीं करनी चाहिए कि हम रोमियों का सामना करने से हिचकिचाते हैं। इस नई सूरत हाल का जायज़ा दयानतदारी से लें। शहनशाह फ़ारस हरम्स ने अगर कम मांगी है तो इसका मतलब ये है कि मुसलमान इसके लश्कर पर गालिब आ गए हैं। मैंने तुम्हें इसलिए बुलाया है कि तुम भी हरम्स की मदद को पहुँचो। अर्धशेर ने कहा, अगर हरम्स घबरा गया है तो इसकी मदद के लिए अगर इससे बेहतर सालार ना जाए तो इसी जैसे सालार को जाना चाहिए। तुम ऐसा लश्कर तैयार करो जिसे देखते ही मुसलमान सोच में पड़ जाएं कि लड़ें या मदीना को भाग जाएं। फ़ौरन कारन ने इसे इस्लाम किया और लंबे लंबे डग भरता चल पड़ा। ईरानियों का सालार कारन बिन करवियान्स ताज़ा दम लश्कर लेकर अबला की तरफ रवाना हो गया। वो पूरी उम्मीद लेकर जा रहा था कि मुसलमानों को तबाह बर्बाद करके लौटेगा। वो अपने लश्कर को दजला के बाएं किनारे के साथ साथ ले जा रहा था। इसकी रफ्तार खासी तेज़ थी। इसने मज़ार के मुकाम पर लश्कर को दरिया दजला पार कराया और जनूब में दरियाए मुअक्कल तक पहुंच गया। जब वो दरियाए मुअक्कल के पार गया तो इसे हरम्स के लश्कर की टोलियां आती दिखाई दी। सिपाही बड़ी बुरी हालत में थे। तुम पर ज़रतश की लानत हो। कार ने पहली टोली को रोककर उनकी हालत देखकर कहा, क्या तुम मुसलमानों के डर से भागे आ रहे हो? सपा सलार हरबर्म्स मारा गया है, टोली में से एक सिपाही ने कहा। दोनों पहलुओं के सलार कबास और अनुशजान भी भाग गए हैं। वो शायद पीछे आ रहे हों। कान बिन करियाज हरम्स की मौत की खबर सुनकर शर्म होकर रह गया। इसने ये पूछने की भी जुर्रत नहीं की कि हरम्स किस तरह मारा गया है। कान का सर झुक गया था। इसने जब सर उठाया तो देखा कि फारस के फौजियों की कतारें चली आ रही थी। अपने ताज़ा दम लश्कर को देखकर भागे हुए ये फौजी वहीं रुकने लगे। इतने में हरम्स की फौज के दूसरे सलार कबास और अनुशजान भी आ पहुंचे। इन्हें दूर से आता देखकर कार ने अपने घोड़े की लगाम को झटका दिया। घोड़ा चल पड़ा। कार ने अपने दोनों शिकस्त खुर्दा सलारों के सामने जहाँ घोड़ा रोका, मैं सुन चुका हूँ हरम्स मारा गया है। कार ने कहा, लेकिन मुझे यकीन नहीं आता कि तुम दोनों भाग आए हो। क्या तुम गंवार और अजट अरबों से शिकस्त खा कर आए हो? मैं इसके सिवा और कुछ नहीं कहना चाहता कि तुम बुज़दिल हो और तुम इस रुतबे और ओहदे के काबिल नहीं हो। क्या तुम नहीं चाहते कि मुसलमानों को तबाह बर्बाद कर दिया जाए? क्यों नहीं चाहते? कबास ने कहा, हम कहीं छुपने के लिए पीछे नहीं आए। हमें हरम्स की शहकों ने मारवाया है। मैं तस्लीम करता हूँ कि इस्लामी फ़ौज के पास बड़े ही काबिल और जरात वाले सरदार हैं, लेकिन वो इतने भी काबिल नहीं कि हमारी फ़ौज को यूं भगा देते। कार अनुशजान ने कहा, हमारी फ़ौज की आदत में यही सबसे बड़ी खराबी है जिसका मुजाहरा तुमने भी किया है। तुमने अरब के इन मुसलमानों को उजड़ और गंवार कहा है। हरम से भी ऐसे ही कहता था, लेकिन हमने मैदान जंग में इसके उल्ट देखा है। तुमने इनमें क्या खूबी देखी है जो हम में नहीं? कार ने पूछा। ये पूछो कि हम में क्या खामी है जो इनमें नहीं? अनुशजान ने कहा, हम अपने 10-10, 12-12 सिपाहियों को एक एक जंजीर से बांध देते हैं कि वो जम कर लड़ें और भागे नहीं। इसीलिए हम आमने सामने की जंग लड़ते हैं। मुसलमानों ने जब हमारी सिपाह को पाबंद सलासल देखा तो उन्होंने दाएं बाएं की चालें चलनी शुरू कर दी। हमारी सिपाह घूम फिर कर लड़ने से कासिर थी। ये थी वजह कि हमारा इतना ताकतवर लश्कर शिकस्त खा गया। हमारे पास बातों का वक्त नहीं, कबास ने कहा। मुसलमान हमारे ताकुब में आ रहे हैं। इनके ताकुब में मसना बिन हारसा 2000 नफरी की फ़ौज के साथ आ रहे थे। मसना बिन हारसा इस्लाम के वो शदाई थे जिन्होंने ईरानियों के ख़िलाफ़ ज़मीन दोस्त जंगी कार्रवाइयाँ शुरू कर रखी थीं। इन्हीं की तरगीब पर अमीर उल मोमिनीन अबू बकर सदीक़ ने खालिद को बुलाकर ईरानियों के ख़िलाफ़ भेजा था। ईरानियों के ताक़ुब में जाना गैर मामूली तौर पर दलेराना इक़दाम था। ताक़ुब का मतलब ये था कि मुसलमान अपने मस्तकर से दूर हटते हटते ईरानियों के क्लब में जा रहे थे, जहाँ इनका घेरे में आ जाना यकीनी था। लेकिन ये खालिद का हुक्म था कि ईरानियों का ताक़ुब किया जाए। इस हुक्म के पीछे ईरानियों के ख़िलाफ़ वो नफ़रत भी थी जो मसना बिन हारसा के दिल में भरी हुई थी। जंग सलासल ख़त्म हो गई और ईरानी भाग उठे तो खालिद ने देखा कि इनका लश्कर थक गया है। उन्होंने मसना बिन हारसा को बुलाया। इब्ने हारसा, खालिद ने कहा, अगर ये भागते हुए फ़ारसी ज़िंदा चले जाएं तो क्या तुम अपनी फ़तह को यकीनी समझोगे? खुदा की कसम, वलीद के बेटे, मसना बिन हारसा ने पुरजोश लहजे में कहा, मुझे सिर्फ हुक्म की ज़रूरत है। ये मेरा शिकार है, तो जाओ। खालिद ने कहा, 2000 सवार अपने साथ लो और ज़्यादा से ज़्यादा ईरानियों को पकड़ लाओ और जो मुकाबला करे इसे कत्ल कर दो।
میں جانتا ہوں میرے جان باز تھک گئے ہیں، لیکن میں شہنشاہ فارس کو یقین دلانا چاہتا ہوں کہ ہم زمین کے دوسرے سرے تک ان کا تعاقب کریں گے۔ مسنا بن حارثہ نے 2000 سوار لیے اور بھاگتے ہوئے ایرانیوں کے پیچھے چلے گئے۔ ایرانیوں نے دور سے دیکھ لیا کہ ان کا تعاقب ہو رہا ہے تو وہ بکھر گئے۔ انہوں نے بوجھ ہلکا کرنے کے لیے گرز اور ہتھیار پھینک دیے تھے۔ مسنا کے لیے تعاقب کا اور ایرانیوں کو پکڑنے کا کام دشوار ہو گیا تھا، کیونکہ ایرانی ٹولی ٹولی ہو کر بکھرے، پھر وہ اکیلے اکیلے ہو کر بھاگنے لگے۔ اس کے مطابق مسنا کے سوار بھی بکھر گئے۔ مسنا بن حارثہ کو آگے جا کر اپنے سواروں کو اکٹھا کرنا پڑا، کیونکہ آگے ایک قلعہ آ گیا تھا۔ یہ قلعہ حسن المرات کے نام سے مشہور تھا۔ یہ ایک عورت کا قلعہ تھا، اس لیے اس کا نام حسن المرات مشہور ہو گیا تھا، یعنی عورت کا قلعہ۔ مسنا نے اس قلعے کا محاصرہ کر لیا، کیونکہ خیال یہ تھا کہ ایرانی اس قلعے میں چلے گئے ہوں گے۔ قلعے سے مزاحمت کے آثار نظر آ رہے تھے۔ 2-3 محاصرے میں گزر گئے تو مسنا کو احساس ہوا کہ وہ جس کام کے لیے آئے تھے وہ تو رہ کیا ہے۔ مسنا کا ایک بھائی معنی ان کے ساتھ تھا۔ معنی مسنا بن حارثہ نے اسے کہا، کیا تم نہیں دیکھ رہے کہ میں ایرانیوں کے تعاقب میں آیا تھا اور مجھے اس قلعے نے روک لیا ہے؟ مسنا بھائی معنی نے کہا، میں سب کچھ دیکھ رہا ہوں، اور میں یہ بھی دیکھ رہا ہوں کہ تمہیں مجھ پر بھروسہ نہیں۔ اگر ایسا ہوتا تو تم مجھے کہتے کہ اس قلعے کو تم محاصرے میں رکھو اور میں ایرانیوں کے پیچھے جاتا ہوں۔ ہاں معنی، مسنا نے کہا، مجھے تم پر بھروسہ نہیں۔ یہ قلعہ ایک جوان عورت کا ہے اور تم جوان آدمی ہو۔ خدا کی قسم، میں نے قلعے سے کرنے والوں کو ایک عورت کی تیکھی نظروں اور داؤں کے سر ہوتے دیکھا ہے۔ میرے باپ کے بیٹے، معنی نے کہا، مجھ پر بھروسہ کر اور آگے نکل جا۔ مجھے تھوڑے سے سوار دے جا، پھر دیکھ کون سر ہوتا ہے، قلعہ یا میں۔ اگر تو یہیں بندھا رہا تو بھاگتے ہوئے فارسی بہت دور نکل جائیں گے۔ اگر میرا دماغ ٹھیک کام کرتا ہے تو میں کچھ اور سوچ کر ادھر آیا ہوں۔ مسنا بن حارثہ نے کہا، میں اس اللہ کا شکر ادا کرتا ہوں جس کے سوا کوئی معبود نہیں، اور محمد صلی اللہ علیہ وآلہ وسلم جس کے نبی ہیں، کہ اس نے ہمیں خالد بن ولید جیسا سپہ سالار دیا ہے۔ مدینہ کی خلافت سے جو اسے حکم ملا تھا وہ اس نے پورا کر دیا ہے، لیکن وہ اس پر مطمئن نہیں۔ وہ فارس کی شہنشاہی کی جڑیں اکھاڑ پھینکنے پر تلا ہوا ہے۔ وہ مدائن کی اینٹ سے اینٹ بچانے کا عزم کیے ہوئے ہیں۔ عزم اور چیز ہے میرے بھائی، معنی نے کہا، عزم کو پورا کرنا بالکل مختلف چیز ہے۔ کیا تم نے نہیں دیکھا کہ ولید کا بیٹا تیر کی تیزی سے آگے بڑھ رہا ہے؟ میرے باپ کے بیٹے، تیر بھی خطا ہو سکتا ہے، ذرا سی رکاوٹ اسے روک بھی سکتی ہے۔ کیا تم یہ کہنا چاہتے ہو کہ خالد کو وہیں رک جانا چاہیے جہاں اس نے فارسیوں کو شکست دی ہے؟ مسنا نے کہا، خدا کی قسم تم ایک بات بھول رہے ہو۔ شہنشاہ فارس کو اپنی شہنشاہی کا غم ہے اور ہمیں اپنے اللہ کی ناراضگی کا ڈر ہے۔ ارد شیر اپنے تخت و تاج کو بچانا چاہتا ہے، لیکن ہم شاہ دو جہاں صلی اللہ علیہ وآلہ وسلم ان کی خاطر لڑ رہے ہیں۔ سمجھنے کی کوشش کرو میرے بھائی، یہ بادشاہوں کی نہیں، عقیدوں کی جنگ ہے۔ ہمارے لیے یہ اللہ کا حکم ہے کہ ہم اس کے رسول صلی اللہ علیہ وآلہ وسلم کا پیغام دنیا کے آخری کونے تک پہنچائیں۔ ہمارا بچھونا یہ ریت ہے اور یہ پتھر ہیں۔ ہم تخت کے طلبگار نہیں۔ میں سمجھ گیا ہوں، معنی نے کہا۔ نہیں، مسنا نے کہا، تم ابھی پوری بات نہیں سمجھے۔ تم بھول رہے ہو کہ ہمیں ان مسلمانوں کے خون کے ایک ایک قطرے کا انتقام لینا ہے جو فارسیوں کے زیر نگین ہیں تھے، اور جن فارسیوں نے ظلم و تشدد کیا تھا۔ خالد فارسیوں کا یہ گناہ کبھی نہیں بخشے گا۔ وہ مظلوم مسلمان مدینہ کی طرف دیکھ رہے تھے۔ میں تمہیں کہہ رہا تھا کہ میں فارسیوں کے تعاقب میں نہیں آیا، میں فارس کے اس لشکر کی تلاش میں آیا ہوں جو حرم کی شکست خوردہ فوج کی مدد کے لیے آ رہا ہوگا۔ مجھے پوری امید ہے کہ ان کی کمک آ رہی ہوگی۔ میں اسے راستے میں روکوں گا۔ پھر اتنی باتیں نہ کرو مسنا، معنی نے کہا، مجھے کچھ سوار دے دو اور تم آگے نکل جاؤ۔ یہ خیال رکھنا کہ فارسی اگر آگے تو ان کی تعداد اور طاقت زیادہ ہوگی۔ آمنے سامنے کی ٹکر نہ لینا۔ جا میرے بھائی، میں تجھے اللہ کے سپرد کرتا ہوں۔ کسی بھی مورخ نے سواروں کی صحیح تعداد نہیں لکھی جو مسنا اپنے بھائی معنی کو دیکھ کر چلے گئے تھے۔ بعض مورخوں کی تحریروں سے پتہ چلتا ہے کہ سواروں کی تعداد 300 کم اور 400 سے زیادہ تھی۔ معنی نے اتنے سے سواروں سے ہی قلعے کا محاصرہ کر لیا اور قلعے کے دروازے کے اتنے قریب چلا گیا جہاں وہ تیروں کی بڑی آسان ساتھ میں تھا۔ دروازے کے اوپر جو برج تھا، اس میں ایک اور خوبصورت عورت نمودار ہوئی۔ تم کون ہو؟ یہاں کیا لینے آئے ہو؟ عورت نے بلند آواز میں معنی سے پوچھا۔ ہم مسلمان ہیں، معنی نے اس سے زیادہ بلند آواز میں جواب دیا۔ ہم میدان جنگ سے بھاگے ہوئے فارسیوں کے تعاقب میں آئے ہیں۔ اگر تم نے قلعے میں انہیں پناہ دی ہے تو تم انہیں ہمارے حوالے کر دو، ہم چلے جائیں گے، یہ میرا قلعہ ہے۔ عورت نے کہا، بھاگے ہوئے فارسیوں کی پناہ گاہ نہیں، یہاں کوئی فارسی سپاہی نہیں۔ خاتون، معنی نے کہا، ہم پر تیرا احترام لازم ہے، ہم مسلمان ہیں، عورت پر ہاتھ اٹھانا ہم پر حرام ہے، خواہ وہ قلعہ دار ہی ہو۔ اگر تم فارس کی جنگی طاقت کے ڈر سے اس کے سپاہی ہمارے والے نہیں کرنا چاہتی تو سوچ لو کہ ہم وہ ہیں جنہوں نے فارس کی ہیبت ناک جنگی طاقت کو شکست دی ہے۔ ایسا نہ ہو کہ تم پر ہمارے ہاتھیوں زیادتی ہو جائے۔ ہم اسلام کے اس لشکر کا ہراول ہیں جو پیچھے آ رہا ہے۔
मैंने मुसलमानों का क्या बिगाड़ा है? औरत ने कहा, मेरा किला तुम्हारे लश्कर के रास्ते की रुकावट नहीं बन सकता। तुम्हारा किला महफूज रहेगा। मायना ने कहा, शर्त यह है कि किले का दरवाज़ा खोल दो, हम अंदर आकर देखेंगे। तुम्हारे किसी आदमी और किसी चीज़ को मेरे सवार हाथ नहीं लगाएंगे। हम अपनी तसल्ली करके चले जाएंगे। अगर ये शर्त पूरी नहीं करोगी तो तुम्हारी और तुम्हारी फ़ौज की लाशें इस किले के मलबे के नीचे गल सड़ जाएंगी। किले का दरवाज़ा खोल दो। औरत की तहकमाना आवाज़ सुनाई दी। इस आवाज़ के साथ ही किले का दरवाज़ा खुल गया। मायना ने अपने सवारों को इशारा किया। 300-400 घोड़सवार सरपट दौड़ते हुए आए। मायना ने सिर्फ इतना कहा कि किले की सिर्फ तलाशी होगी, किसी चीज़ और किसी इंसान को हाथ नहीं लगाया जाएगा। मायना का घोड़े किले में दाखिल हो गया था, इससे कि तमाम सवार इसके पीछे पीछे किले में गए। मायना ने एक जगह रुक कर किले की दीवारों पर नजर दौड़ाई। हर तरफ तीरंदाज खड़े थे, नीचे से कहीं भी कोई सिपाही नजर न आया। मायना के सवार किले में फैल के थे। तुमने ठीक कहा था, औरत ने मायना से कहा। मैं फारसियों से डरती हूँ। इस किले में कोई भी ताकतवर लश्कर आएगा तो मैं इसके रहम करम पर होंगी। मुसलमानों को मैं पहली बार देख रही हूँ और तुम इन्हें सारी उम्र याद रखोगी। मायना ने कहा, खुदा की कसम तुम बाकी उम्र इनके इंतज़ार में गुजार दोगी। मुसलमानों के लिए हुक्म है कि किलों को नहीं दिलों को सर करो, लेकिन किले वालों के दिल किले की दीवारों जैसे सख्त हो जाएं तो फिर हमारे लिए कुछ और हुक्म है। हम जब इस हुक्म की तामील करते तो फ़ारस की ताकत भी हमारे आगे नहीं ठहर सकती। क्या तुमने इन्हें भागते देखा नहीं? क्या वो इधर से नहीं गुजरे थे? किलेदार औरत ने जवाब दिया। ज़रा सी देर के लिए यहाँ रुके भी थे। उन्होंने बताया था कि वो मुसलमानों से भाग कर आ रहे हैं। वो 10-12 आदमी थे। मैं हैरान थी कि इतने हट्टे कट्टे सिपाही खौफ से मरे जा रहे हैं। मैं इस पर भी हैरान थी कि वो कौन हैं जिन्होंने फ़ारस की इस लश्कर को इस कदर दहशत ज़दा करके भगा दिया है। तुमने जब कहा कि तुम हो वो लोग जिन्होंने फ़ारसियों को शिकस्त दी है तो मेरी हिम्मत जवाब देगी। मैंने किले का दरवाज़ा खौफ के आलम में खोला था। मैं तुमसे और तुम्हारे सवारों से अच्छे सलूक की तवक्का रख ही नहीं सकती थी। मुझे अभी तक यकीन नहीं आया कि तुम अपने मुतल्लिक जो कह रहे हो वो सच कह रहे हो। ये खातून मायना को इस अमानत में लेगी जहाँ वो रहती थी। वो तो शीश महल था। इसके इशारे पर 2 गुलामों ने शराब और भुना हुआ गोश्त मायना के सामने ला रखा। माना ने इन चीज़ों को परे कर दिया। हम शराब नहीं पीते, मायना ने कहा, और मैं ये खाना इसलिए नहीं खाऊंगा कि तुमने मुझे एक ताकतवर फौज का आदमी समझकर खौफ से मुझे खाना पेश किया है। मैं इसे भी हराम समझता हूँ। क्या तुम मुझे भी हराम समझते हो? इस खूबसूरत और जवान औरत ने ऐसी मुस्कुराहट से कहा जिसमें दावत का तासुर था। हाँ, मायना ने जवाब दिया। मफतूहा औरत को हम शराब की तरह हराम समझते हैं। वो इस वक्त तक हम पर हराम रहती है जब तक वो अपनी मर्जी से हमारे अक़द में ना आ जाए। मना को इतला दी गई कि इसके सवार किले की तलाशी लेकर आ गए हैं। मायना तेज़ी से उठा और इसी तेज़ी से बाहर निकल गया। सवारों के कमानदारों ने मायना को तफसील से बताया कि उन्होंने तलाशी किस तरह ली है और क्या कुछ देखा है। कहीं भी इन्हें कोई ईरानी सिपाही नज़र नहीं आया था। इस औरत का अपना कबीला था जिसके आदमी तीरों, तलवारों और बर्छियों वगैरह से मुसल्ला थे। इनमें मायना के सवारों के खिलाफ लड़ने की हिम्मत नहीं थी। किले की मालकिन ने इन्हें लड़ने की इजाज़त भी नहीं दी थी। इस किले को अपनी अतात में लेना ज़रूरी था क्योंकि ये किसी भी मौके पर ईरानियों के काम आ सकता था। मायना ने इधर उधर देखा, वो औरत इसे नज़र न आई। मायना अंदर चला गया। कुछ मिला मेरे किले से? औरत ने पूछा। नहीं, मायना ने जवाब दिया। मेरे लिए शक रफा करना ज़रूरी था और अब ये पूछना ज़रूरी समझता हूँ कि मेरे किसी सवार ने तुम्हारे किसी आदमी या औरत को या मैंने तुम्हें कोई तकलीफ़ तो नहीं दी? नहीं, औरत ने कहा और ज़रा सोच कर बोली, लेकिन तुम चले जाओगे तो मैं बहुत तकलीफ़ में होंगी। क्या तुम ईरानियों का ख़तरा महसूस कर रही हो? मायना ने पूछा। या तुम्हारे दिल में मुसलमानों का डर है? दोनों में से किसी का भी नहीं, औरत ने जवाब दिया। मुझे तन्हाई का डर है। तुम चले जाओगे तो मुझे तन्हाई का एहसास होगा जो तुम्हारे आने से यहाँ पहले नहीं था। मायना ने इसे सवालिया निगाहों से देखा। तुम अपने फ़र्ज़ में इतने उलझे हुए हो कि तुम्हें यह एहसास भी नहीं कि तुम एक जवान आदमी हो। औरत ने कहा, फ़ातेह सबसे पहले मुझ जैसी औरत को अपना खिलौना बनाते हैं। मैंने तुम जैसा आदमी कभी नहीं देखा। अब देखा है तो दिल चाहता है कि देखती ही रहूं। क्या मैं तुम्हें अच्छी नहीं लगी? मायना ने इसे गौर से देखा, सर से पाँव तक, फिर पाँव से सर तक देखा। इसे एक आवाज़ सुनाई दी। खुदा की कसम, मैंने इस किला सर करने वालों को एक औरत की तीखी नज़रों और अदाओं से सर होते देखा है। क्या तुम होश में नहीं हो? औरत ने पूछा। मैं शायद रोज़ से ज़्यादा होश में हूँ, मायना ने कहा। तो मुझे अच्छी लगी हो या नहीं, ये बात की बात है। इस वक्त मुझे तुम्हारा किला अच्छा लग रहा है। क्या मेरा ये तोहफ़ा कबूल करोगे? औरत ने कहा। ताकत से किला सर करने के बजाय मुझसे ये किला मोहब्बत के तोहफे के तौर पर ले लो तो क्या ये अच्छा नहीं रहेगा?
محبت، مائنہ نے زیر لب کہا، پھر سر جھٹک کر جیسے بیدار ہو گیا۔ کہنے لگا، محبت کا وقت نہیں، میں تمہارے ساتھ شادی کر سکتا ہوں۔ اگر تم رضامند ہو تو پہلے اپنے سارے کے سارے قبیلے سمیت اسلام قبول کرو۔ میں نے قبول کیا، عورت نے کہا، میں اس مذہب پر جان بھی دے دوں گی جس کے تم پیروکار ہو۔ دو مورخوں طبری اور ابن رستہ نے اس خاتون کا ذکر تفصیل سے کیا ہے، لیکن دونوں کی تحریروں میں اس خاتون کا نام نہیں ملتا۔ شہنشاہ فارس اردشیر آگ بگولا ہوا جا رہا تھا۔ اسے ہرمز پر غصہ آ رہا تھا جس سے کمک مانگی تھی۔ کمک بھیجنے کے بعد اسے ابھی تک کوئی اطلاع نہیں ملی تھی کہ میدان جنگ کی صورتحال کیا ہے۔ وہ دربار میں بیٹھتا تو مجسمِ عتاب بنا ہوتا۔ محل میں وہ کہیں بھی ہوتا تو اس کیفیت میں ہوتا کہ بیٹھتے بیٹھتے اٹھ کھڑا ہوتا، تیز تیز ٹہلنے لگتا اور بلا وجہ کسی نہ کسی پر غصہ جھاڑنے لگتا۔ اس روز وہ باغ میں ٹہل رہا تھا جب اسے اطلاع ملی کہ سالار کے مقابلے میں آیا ہے۔ سالار ہرمز نے اپنے محافظوں کو ایک طرف چھپا دیا تھا۔ انہوں نے مسلمانوں کے سالار کو گھیرے میں لے کر قتل کرنا تھا۔ انہوں نے اسے گھیرے میں لے بھی لیا تھا، لیکن کسی طرف سے ایک مسلمان سوار سر پر گھوڑا دوڑاتا آیا۔ اس کے ایک ہاتھ میں برچھی اور دوسرے میں تلوار تھی۔ دیکھتے ہی دیکھتے اس نے سالار ہرمز کے 6-7 محافظوں کو ختم کر دیا۔ عین اس وقت مسلمانوں کے سالار نے سالار ہرمز کو گرا لیا اور خنجر سے انہیں ختم کر دیا۔ اردشیر کا سر جھک گیا اور وہ آہستہ آہستہ محل کی طرف چل پڑا۔ جب وہ محل میں پہنچا تو اس نے یوں دیوار کا سہارا لے لیا جیسے اس سے ٹھوکر لگی ہو اور گرنے سے بچنے کے لیے اس نے دیوار کا سہارا لیا ہو۔ وہ اپنے کمرے تک دیوار کے سہارے پہنچا۔ کچھ دیر بعد محل میں ہڈر بونگ سی مچ گئی۔ طبیب دوڑے آئے اور اردشیر پر کسی مرض کا اچانک حملہ ہو گیا تھا۔ یہ صدمے کا اثر تھا۔ فارس کی شہنشاہی شکست سے ناش نہ رہی تھی۔ اس سے پہلی ضرب رومیوں کے ہاتھوں پڑی تھی اور فارس کی شہنشاہی کچھ عرصے سے محروم ہو گئی تھی۔ اب اس شہنشاہی کو اس قوم کے ہاتھوں چوٹ پڑی تھی جسے اردشیر قوم سمجھتا ہی نہیں تھا۔ اردشیر کے لیے یہ صدمہ معمولی نہیں تھا۔ کارن بن کریاس ابھی دریائے موکل کے کنارے پر خیمہ زن تھا۔ اس نے وہاں اتنے دن اس لیے قیام کیا تھا کہ ہرمز کی فوج کے بھاگے ہوئے کماندار اور وہ سپاہی ابھی تک چلے آ رہے تھے۔ کارن انہیں اپنے لشکر میں شامل کرتا جا رہا تھا۔ ہرمز کے دونوں سالار قباز اور انوش جان اس کے ساتھ ہی تھے۔ وہ اپنی شکست کا انتقام لینے کا عہد کیے ہوئے تھے۔ ان کے کہنے پر کارن پیش قدمی میں محتاط ہو گیا تھا۔ قیام کے دوران اس کے جاسوس اسے اطلاعیں دے رہے تھے کہ مسلمانوں کی سرگرمیاں اور عزائم کیا ہیں۔ ان اطلاعوں سے اسے یقین ہو گیا تھا کہ مسلمان واپس نہیں جائیں گے بلکہ آگے آ رہے ہیں۔